जय जोहार संगवारी। फिल्म निर्माता छोटेलाल साहू, निर्देशक सतीश जैन जी के फिल्म हंस झन पगली फंस जाबे हर लगातार रिकॉर्ड बनात हुए जात है। फिल्म हर पूरे छत्तीसगढ़ के 14 सेंटर मा हाउसफुल जात हुए 7 दिन मा रिकॉर्ड तोड़ कलेक्शन करते हुए टोटल कलेक्शन 1 करोड़ 30 लाख रुपए के कमाई कर डारिस हे, जो कि छत्तीसगढ़ इंडस्ट्री में एक नया रिकॉर्ड होइस। ये रिकॉर्ड हर छालीवुड बर नया कीर्तिमान स्थापित कर दिए हैं। अब आगे अउ देखना है कि फिल्म हंस झन पगली फंस जाबे हर और कौन कौन से रिकॉर्ड बनाथे। संगवारी मन, छालीवुड के नवा नवा जानकारी बर हमर चैनल ला सब्सक्राइब करहूं। धन्यवाद। तहीं मोर बनबे करेजा चानी, ओ करेजा चानी, तोरो अंतस मा पीरा होथे का रानी।